संग गोठ गोठियाए बर। बोल सकथन कि ऐसे एक्टर हरे जे ह जिंदगी ले गढ़थे, चाहे माँ के रूप में होय, चाहे दाई के रूप में होय, चाहे बेटी के रूप में होय। महतारी जेकर नाम हे। अउ आज बात करब, एकर संग में गोठियाबो कि मोर एकर संग बात करे के पहली उद्देश्य ये हे कि छत्तीसगढ़ में जो पहली पुराना परंपरा रहिस हे, रीति रिवाज रहिस हे, वो अभी तो चलत नहीं है ना। पहली के जो सुख दुख रहिस हे, पहली के परेशानी रहिस हे, ओला तो हमन जान भी नहीं सकन ना, आगे आने वाला पीढ़ी भी नहीं जान सके। तो वो चीज़ ला अच्छा से समझे बर कि पहली कैसे रहिस हे, पहली कैसे सुख मिले, आदमी मन कैसे रहय, वो चीज़ ला दिखाए बर ये वीडियो ला बनात हूँ। डोकरी दाई संग बैठे हूँ मैं। तो पहली प्रश्न ही पूछबो, मोला खिलाए कुदाए हे। तोला के साल चलत हे वो? अब के साल बताऊं गा, 100 साल चलत हे कथे तो जानत हूँ। अच्छा, 100 साल चलत हे कथे, एला खुद पता नहीं है के साल चलत हे। अच्छा। अउ नान नान रहाव तुमन हा, त काय पहिनो पहली? कति ला, काला पहिनो? अभी के मन टू पीस पहिनथे, ड्रेस पहिनथे, बड़े बड़े जींस पहिनथे। पहिरे, इसने पहिरे, पटका, पटका कहे। पटका? हो, पटका। इसने कपड़ा लुगरा टाइप के रहाय, ओला पटका कहाथे। हो। अच्छा। हो। गांधी पटका थोड़े वो, हमन पहिरेन तिसने च रहे। अच्छा। अउ पहली जमाना में भात कामे रांधो? हड़िया में भात रांधन, कलौंजी में साग रांधन। कलौंजी में साग रांधो? हड़िया में पानी आनन। हड़िया में पानी आनो? नंदिया, त, नंदिया ले। उसने वाला भात रांधो, धन अरवा वाला रांधो? उसना रांधन तेहू ले रांधन, अउ अरवा रांधन तेहू ले रांधन। हड़िया। पानी कामे लेगो? बाल्टी में, बड़े बड़े बाल्टी रही। अउ छोकरा पीला मन कामे लेगे? ओमन कामे लेगे, ओमन पानी धर के नहीं जाए खेत में, काला लेगे। अउ तुमड़ी में लेगथे कहाथे, काय तुमड़ी हे काय? ओ, तुमड़ी ते लेगे ते अइसने, पान पानी टोरे जाए तो धर के जाए। हाँ, पान पानी टोरे तो धर के जाए। त पहली तुमन पान टोरे जाओ त जंगल रहा कि नहीं रहा ज्यादा? मैं कभू पानी टोरे। पानी टोरे, मतलब पहली सुखियार डोकरी में ही गिनती है, बाकी सब काम करे हरी सही। पहली कतका जंगल रहिस हे? इहाँ बने जंगल रहिस। अउ अंते जगह जंगल रहिस, तेमे भालू भलवा रहिस कि नहीं रहिस? अंते में भालू नहीं रहिस। अच्छा, अब्बड़ भालू भलवा रहिस? इहे तको आय भलवा। हाँ। बबा संग बिहाव करेस त ओला देखे रहेस कि नहीं देखे रहे? त ओला कइसे देखहूँ जी? पाछू देखथें, आघू देख डारबे, हैं? बता। अच्छा, त बने लागिस देखे त? आघू अतक नहीं रहिस। अच्छा, आघू बने दिखात रहिस, अभी बने दिखथे का? ठीक हे। आघू कते काय, कते छोकरी के छोकरा बौना के थोरे रहिस हे, जिसने दाई ददा धरा दे, तिसने जाए। अच्छा, अब तो अपन अपन के मन के डौकी के मन आथे, डौका मन कर तिसने हो जाथे। पहली साइकिल ला काय कहा, साइकिल ला? बइसकल कहे। बइसकल कहा। अंग्रेजी गोठिया मतलब, अंग्रेजी के कई ठे शब्द हे, जेला अंग्रेज मन छोड़ के चल दे, तेला पहली के मन ह एक्सेप्ट करे रहिस हे, रखे रहिस हे। पानी कहाँ ले भरो? कतिहाँ भरे जाओ पहली पानी? अभी तो बोर खोन आगे, घर घर में हर जगह आगे हे, तो पहली कति कर पानी भरो? नंदिया में लानन जी, नहीं तो गौटिया पारा के कुआं, एदे कर बड़े रोड के कुआं कोड़ा हे। नंदिया ले ज्यादा खाए हे पानी। गाँव भर। अच्छा, अब्बड़ तकलीफ रहा पहली पानी। हाँ, पानी के। गाँव जाओ तुमन त कामे जाओ? रेंगत जाए। कतना दूर जाओ रेंगत? जतको दूर जा। मोटर गाड़ी जाबे तो मोटर गाड़ी जाए तो रेंगते। रेंगते जाओ? मानो, अउ बड़े मान के धुरिहा ल रेंगो, मुड़ी कान ढाको कि नहीं ढाको? मुड़ी ढाकबो नहीं है, अब बिल ढाके। ढाके आघू, आघू तो रद्दा देथे पूरा ससुर ला। रद्दा दे? हाँ, अतकी धुर में रेंगा रहे, ओतका धुर दे। अब तो वहाँ कहाँ सब टपेलथे। टपेलथे, हाँ। सर में टपेलथे। लइका मन ला तो खैर कहानी नहीं सुनाए, मोबाइल दिखाथे, टीवी दिखाथे। पहली दई ददा मन हा, डोकरी डोकरा मन हा, तोला कहानी सुनाए थे, नहीं सुनाए? आघू कहीं से नहीं रहिस। कहानी मानी कुछ नहीं, रेडिया नहीं रहिस, कुछ नहीं रहिस। त तोर दई ददा मन सुनाए नहीं सुतत त डोकरी मन हा? नहीं सुनाए। हमर दाई ददा मन तो नहीं जानन का, नानकुन रहेन हमन नोनी ला छोटे तक उमर हे, त का जाने। त डोकरी मन सुनाथे कहानी का, सुनथो त सुनाथे कि नहीं सुनाए? सुनाथे, सुनावे फेर आघू नहीं सुनाए। भूत देखे धन नहीं देखे? नहीं देखे हम भूत। एको बार नहीं देखे? अउ भगवान? कहीं चीज नहीं देखे हैं। अब मरबे जाबे सीधा भगवान जगह नहीं? तो नहीं देखे तो काबर लगे? अतका दिन हो गए, भूत नहीं जानो। हमर घर में तीन ठन मुर्दा निकलिस के, ओह डेरवाइस। ये बोले दो को कर बेटी मांगे रही चांदा पारा के। तेन डरवाइस। हाँ, वो डेरवाइस। टाका टोका मारिस कातिक में, आ भड़ांग भड़ांग फट। घर माटी के रहिस हे, माटी के बने रहा है, अभी घर लेंटर हे, त तोला कैसे लागथे? पहली घर बने रहिस धन अभी घर? अभी जो बने हे का? त गरमथे त कैसे करथस त? काय करबो? वो मेर, वो मेर कूदथन। पहली के माटी रहिथे त अच्छा ठंडा लागत रहिस। ठंडा लागे कि नहीं? हाँ, ठंडा लागे। हाँ, बढ़िया रहिस पहली के। हाँ। पहली मनोरंजन बर का का आय इहाँ? अभी टीवी देखथे, हर कोई कुछ कुछ करथे, त पहली डंगचेघा वंगचेघा का का आय? सब आय। सर्कस आय, डंगचेघा आय। अउ? अउ काय? उमन तो आय, नजरबंदी, हाँ। सांप धारा। हाँ। अउ? अउ कुछ नहीं आय। अउ काय? बेंदरा नचवाय आय। हाँ। भालू नहीं आहे को घकस लागथे, मोर सुरता नहीं है। बेंदरा आहे। भालू घलो आहे, हाथी घलो आहे। हाँ, हाथी आय। हाँ, हाँ। अब्बड़ अकन कछु कछु वीडियो सिनेमा देखे? नहीं देखे? नहीं देखे हमर गाँव में। पहली के मन हा अपन दाई ददा के बात माने, अभी के मन दाई ददा मन के बात मानथे कि नहीं माने? नहीं माने। हैं? नहीं माने, मन ही करेंगे। अउ पहली के मन हा? पहली के मन जैसने कहे तैसने दाई ददा के बात माने। बोलो बिहा कर दे के तो चल। जिसने धरा दे तिसने बने हे। आजकल धरा दे तो, ए, ओकर हमर मन के आनबो कथे। इही तक हमर मन के सफर रहिस हे दोनों झिन के। अच्छा से, खैर मैं प्रश्न पूछ भी नहीं पाया हूँ अच्छा से, तेकर लिए आप मन से माफ़ी चाहत हूँ। लेकिन एक चीज़ है कि छत्तीसगढ़ में अपन दई ददा, जो पहली रहिस हे दई ममा दई, ये सब ऐसे जीवन के अंश हे अउ ऐसे हरे जेमन पहली नींव रखे हे अपन घर के परिवार के, ओकर आधार पे माता पिता, ओकर आधार पे हमन पैदा होके हर चीज़ ला आगे बढ़त हन। तो इकर मन के जो सहभागिता रहिस हे, इकर मन के जो काम हे, पहली भी और अभी भी, भले पहली छोटे रहिस होही, पहली परेशानी झेलिस होही, लेकिन जो हमन अभी भी खड़े हन, अभी यूट्यूब में बात भी करत हूँ मैं, तेकर पीछे मोर दाई ददा होही, ओकर माता पिता होही, पूर्वज होही। त दाई ददा मन के जो पहली अपन डोकरी दाई, डोकरी बाबा मन के जो कहानी रहिस हे, ओकर मन के जो परेशानी रहिस हे, वो सब चीज़ ला मैं आगे में रखे बर, छत्तीसगढ़ ला कुछ दिखाए बर ये आखिरी में पूछबो कि पहली के जमाना अच्छा रहिस हे कि अभी के जमाना अच्छा हे? अभी के हर हे गा। काबर? पहली के, आजकल के मन पहली के बने हे कब पतियाहू, हैं? नहीं तो पतिया। पहली तो खाना पीना घलो सही मिले हो, पहली खाना पीना सही मिले, साग भाजी सही रहाय, अच्छा से रहा, स्वस्थ रहा, दुनिया भर के बीमारी नहीं आए। अभी बीमारी आथे त पहली के अच्छा रहिस हे का? अभी के हर अच्छा हे, अउच में तो खाली कमाई, कमाई में साग भाजी पाए। आजकल कमाई नहीं कर पावे। अच्छा, हाँ, आजकल आज हमरे घर में कतना अड़की बड़ बड़ गोभी होय के कोनो। कहाँ पे कमाई? त आखिरी में एक ठो चीज बोलहूँ कि आरडीएक्स चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू कहिके। अंगूठा दिखा दे। सब्सक्राइब करो का? सब्सक्राइब करो। हैं? सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो चैनल ला जरूर। जय छत्तीसगढ़।